दी है बाप काहे के दिए बाप के जोने के देख रहे जत देलन ना उठलू चलू काई बनी हां त काहे होते को पगड़ी क के गई रही जे कि आहा हमर बहू रानी आई है। हां एगो आइल बे न कर तोर से ठान ठान लहंगा पहन के बैठल बड़ू चूल्हा लिपाओ सर देना बेटा हमर लव मैरिज बियाह क के लिया होता उठो जरा सर दे चूल्हा तो दाल पूरी बना हुआ क्वेश्चन में तारी होई जी रउआ समख ना रहे हमें शौक ना रह दुनिया ये लेके चलता लव मैरिज बियाह क के चलता। हां जी नया जमाना के नया नया रउआ मतारी सब मतारी बतिया न की सब न बुझत ना सब मतारी बुझे सन हम बुझाता नहीं नु लव मैरिज क के और बेटा लिया चल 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 अच्छा बताओ अभी एगो पत्तो के आई लगता करो। हां अच्छा कहानी है नो हां जाई ले ले उन्हें दूरवा पले गोबर हां तो जा जा द्वार पले गोबर ले ले बाबू ने झोट बनी लिप के अब आई है सुपुत्र बेटा तो परिचय के होई परिचय को जा गोबर ले लियो जो मिल पले गोबर ले पानी फिर गइल बताओ कदना सबक लगले रे अपना देवर के धूमधाम से बियाह करे के। अच्छा जा गोबर लेके सर द लिप हम सोचले मरई कभी जिंदगी में कि हम प्यार कइले बानी कि हमरा से कोई शादी कर ली ऐसन माया के जाल में फंसा के हमरा से शादी कर लेला ना कितना हमर दुख होई कि सुख होई एक जाल में फंसा के हमरा के रख लेले बड़न चुप रहो रे दीदी कहीं रोत है का न रोई का बुदबुदा तड़ू मने में डायनोन का सिखताड़ू बे आती ना ने इन नती का ज्यादा तड़न किनका से हम प्यार करत रही इनका तो रुपया से हम प्यार करत रही का कहीं रे बुचिया दिल के बात है अपन हमारा से संगे संगे कहत हन कि अपन बहनियों के लिया के ये मंदिर में शादी करे आइए त बताओ कि करत हम पैसा ले प्यार करत रही जाना से हम कहत रही तने के तोरा के खियावत रही ई मोटका तो नहीं ला करिया ठके हम आखी पपनी ना देखल चाहत रही सोचत रही के कर माल खींची तई हमारे कौरी टार देता चल घरे चले के सुनत का रहेगे का कहत रहू कुछ ना कहत का रही हम काहे खातिर कही हम अपने हम तो सोचा तनी अपने जिंदगी के बारे में ना आज कि हमारा समय हमर कैसे बीती रे बुझी चल हम का जानत है कि प्यार के चक्कर में हमर पैदल चले के पारी ऐसे प्यार में शादी कब ना करे के जल्दी घरे माई आई है पूरी बुझी दल बना के ताकत होई बुझाता कि मेहरी के कखवाई लाई बड़ा वैसे खींच के ले जाता ना अरे मेहरी के खखुआई नहीं खींचल जल्दी हाला के ले बड़े पहले तो ये थी प्यार हमारा से तू कैले रहुआ तू कैसे कहतड़ू देख तो तुम्हारे चक्कर में आज तक हम घर ना बने ही मड़ई के मड़ई रह गइल हई हाथ ना बकरी छेर रही सन समझ लगे कुल बेच देनी तुम्हारा खातिर बकरी छेर रही सन की सब में आईना के कुल खूटी गाड़ल बत्ते माटी गाड़ल बा ना हो बाप रे बड़ाई करता होत रहे फोन पर कि हमर डार्लिंग 3 महला घर बा 4 महला घर बा आई का हमर नाती के घर बना के फूस फलानी के सुता तयाने से तकिए से होने से तकिए से अरे घर यार कंडीशन के बाद तोहरा मालूम है नहीं खे के घर के सू चलो आगे के बात कहत ऐसे पूछी आयो पूछी हम प्यार के चक्कर में बर्बाद हो गई नी अब चलो ये तो पसंद है चलो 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 आई गे माई कैसे जिंदगी यानी बा में गे ए माई चलो मई माई बोला काहे बबुआ हां मैं देखा ले क्या गोल बड़ा तार बहू रानी लेके नहीं देखा कितना कहां बड़ा लेके आओ जल्दी लोढ़ा है ये थी छिपा का करता रे घरवा का चिल्ला तनी मारोनिया से बुझाते कि बाबू 5 लाख रुपया लेके आइल बड़न हां तो परिछबो ना का वर्षक कही कि कुल हमनी के रुपया ई बेटावा कमाता त कहां रखता ये सब तुरिया मुड़ावत रहन त कहां से आई आवत तनी लेके परिछले बड़ा सबक से एकदम मलार के आवा कहां बाड़ू आवा परछल जाओ इनी करा के नहीं परिछि कैसन त मतारी हम ना देखे कैसन बाड़ी सरे रावण लेका आह दादा परिछि हां पड़ता तनी अब बुला लेती अपन गोतिया पटीदार के गीत गईती जा त अपन ले गाई आई जा गोती नी तनी आई जा गीत गाई जा आई जा जी आई जा सुन तनी जा और की के हमरा घरे एगो कोने आई बड़ी आई जा गाई गीतिया सोने के सितार वाले ले अम्मा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोर हो खोला बबुआ
बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोर बिया खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बसे में खाली भाभी पलकी के पकड़े बाची बहिन बड़ू हां बहिन बहिन एगो पे एगो फ्री एल बिया बाहरे बा का बोलत है सर समझ में नहीं जाके भाषा हम समझ में नहीं तो तोरा का समझ में जी के धियावा हो जाऊंगी अरे चुमावे के त मिल में नाखी लेके आली कोनिया लेके आवतनी एकर त गोलिए पचकर बता का पचकई अरे नौत ढेर लोर हले मारा बेरे का जगह देले बिया हाय लागत कि देह में जाने निखे ए अम्मा जी जाई दौड़वा ले ले कने में उतारे लेके दौड़वा छोड़ी दौड़े का लायक बे तब जते कि शौक ले आइल बनी जा चल हो कने चली देवा हाय धारी हम अच्छा हमारे बन हरना दूर त लोड है धरे हां तावो इतला तो साड़ी नहीं बेसन का तो कोई बताओ नहीं अपना मन है चुगु चलो जाते सुन तो कोने इहे न पतवा खोजत रही अपन हां हमारे जे बड़ा निमन ताकत है देखा त मटकी मारती है जाए दादा हम ना जानत रही कि हइसन हमर सास हमारे प्रशासन चला खातिर बुधिया खोलत रही हो ये काम करी है आज बेटा केतनो कुछ कर दियो सन नु तो पवित्र रही हो सन हां ये बूढ़ा तारा नु तोरी जइनो कुछ न अरे बुची यार ड्रामन लेका त कूदिए बे कर माई कैसन होइस रे के कई लेका अरे राम हमरे के वीडियो ठीक ना लागत रहल बस आवाज चला जा आवाज घर में यो सर बच्चा कर मैं सब ना रही तो कैसा ठीक है कह तड़ी से अगर भोजोया को 50 करोड़ के लहंगा पहन के बैठल रहलिया बुझाता कि 2 नंबर के लागत है कि भौजैया ये करे हां देखत से बुझाता तो ही तोहरे चक्कर में देखा कुल पैसा तो तोहरा के हम ले जा दे देत रहे जब फोन करतो तबे ऐदे ईंटा उटा गिरैले बने आ तोहरा खातिर देखो तो है पलाने उलाने गिरा दे अपनी अब है पर बैठल जाओ आ कुछ बातचीत होखी अरे तू ही तो हमर चांद के टुकड़ा बाड़ी हटी होने कैसन दर और भक भक मुंह महकता कैसन का हमरा मुंह में का भइल बा हो ऐसे कैसे कहत रहू जे ये प्यार करत रहू त हमर मुंह ना महकत रहे आया तार मुंह महके लागल बियाह क के लइनी त हम ना जानत रही कि प्यार में हई दिन देखे के मिली हमर के फूस के पलानी में एकदम हमर जिंदगी कैसे बीती अब हम ही जानत तनी अपन नसीब कि हमर नसीब में कार में हमर फूटा रहा है कि प्यार के चक्कर में हम आज बर्बाद हो गइनी अरे रो मत तुरंते का काला की पक्का बना देबे काहे टेंशन लेतड़ू हो नाती आज से पक्के बनावत रह गइलन बड़ाई मार हाकत रहन कि ट्रक बिया त जीप बिया त कार बिया नाती कमीनी के जना कहां ले गइलन का कुछ कहतड़ू का ना हम कुछ नहीं कहत काहे कहते कुछ कह न जानत रही नु कि कहत रही का या करत रही का कह रहे का करत रही हां बड़ाई मार होत रहे कि दादा डीम हाकत रही कि रउवा घर लेके केकरो घर नहीं खे रउवा लेके का भइल कन्या कुछ ना दीदी कुछ नहीं के भाई अब का कन्या के बैठले राम से के मालूम बा कि लव मैरिज कइले बानी दिल में बसेली तब जाके आराम कर दे कन्या के हां यार चली जाई त ज्यादा कि मेहरारू की के बनल बनी नया लुगरिया 9 दिन ओकरा बता पुराने हो जाई ऐसे काहे कहतानी दीदी आ तू बच्ची इनकर बहिन बड़ू अच्छा चलो तू मुंह हाथ धोला भूखाइल उखाइले चलो तू कुछ खा ल चलो हम आवत तनी ठीक न ठीक बा ये बच्ची अब जैसे मान लो हमारे देवर बबुआ के पसंद है हमरो तो बड़ी लालसा रहे देवर बबुआ के बियाह करे के चाहे छोड़ा सब बीतल बात का करे के बा ठीक न अब आराम करो अब हमरा के बड़ दीदी समझ चाहे बहिन समझ कोनो दुख तकलीफ होई तो हमरा से कही हो ठीक काहे न कम रौरे से न कम त गांव से कहे जाए जवार से कहे जाए कि कोई अपन गोतिनिए सास ले कहेला वर्ष कहीं के हमर देवरा काहे मोबाइल बा उनका जीवन एकदम भगवान गोढ़ले बन छुट्टी चिकी में ठीक बा भूख उख नहीं खेनु लागल अभी ना हमर भूख तार नहीं बहिनिया के खिया के तहरो के कुछ ले आवतनी ठीक ना ठीक बा आराम कर ओली नानी के नानी समझावे हमरा के आराम करे के ओई गे दादा आई हो माई गे माई आज प्यार ना कइले राती तई हमरा दिन देखे के ना मिली बोला दादा भाग भाग मुंह माका तवे 3 बीघा ले से 5 बीघा में बुझाता कि खेत रोक दी रे दादा मन करता कि हम ही मर जाई फांसी लगा के कि मुकर की लगा जाए कि क्या कर ली
करियन, खूब एने से होने से मुंह मारियन। पैसा लेती ए नाती के छोड़ देती तो ई नाती माया के जाल में रात दिन हल नातिया कोइले रहत रहे हमरा जोरे। एकरा प्यार के चक्कर में बर्बाद हो गई। बाकी का जानत है कि डबल प्यार कइले बानी। हमार पहिल के लबरवा के का होई विजय के हाल ये नाती कनु सीधे करनु की घाटी दे दे हम। हमार त होइए बा इनकरा के बताइए दे हमें बेरा नते के घर में टीवी रखल चलत है कि बिगड़ल इसकी का होई से घर में सन दादा रे दादा कहता ना रे बाप फूस के देखा तनी त हम आगे के लोर नहीं के सुखत के हम मर जाई के जी जाई। बाकी ना मर जाई नु त हमरे के कोई नहीं मन ना कोई उनकर के तैयार दवाई दे के त मानम तनी आराम को ले तनी आवा से बे त बताइए दे तनी नाथ के चोदर के रुका हो ना तू आज में तार घर उजारिए के जाई प्यार कोइले रही तार पैसा खातिर हो दादा उका नतिया जानता सुते ता बताओ होय तो सुतल में खराटा मारत हम होने जाए के परेशान बने आई बिया तो ना खिया के खराटा मारत महाराज। दीदिया ए दीदिया उठ तोर कैसे नींद लग जाता रे? का करी रे बुचिया नींद लगता हमारा तो चौंदनो भूहा लगता कि हम कैसे का करी। खैली हिस के ना अबे खाए के बात करता से कर शक कर लेकर परिवार के शक कर लेकर घर द्वार देख के तो करेजा का एकदम हमार पेट भर गइल बा। अब तोरा से हमार नो इथि नखे देखल जात दुख अरे बाकी एक काम कर तू ही उपाय लगाओ। ई तो बतिया ठीक है कहता हम दोनों बहन छुटकारा ले जा जानता ही से छुटकारा पावे खातिर ये होई न कि सुतला में ओकरा के जान मार देवे के। ई बात तो सही कहलो है। आ दोनों बहन भाग चलल जाई और का ना मौका दारू पी लेबा दांतो से रोई लेबा ठीक कहताड़ी से जानता ही ओकरा के ये बेरे आवता नु तो कहि तू नु फुसुलई ही तू हम काहे के तो हम तो फुसुलाइबे करम तू हो कहिए के जीजा जिद्दी गुड़वा दबा दी जल्दी से आज तो कही है आ ओकरा के कसहु नु ये बेरा घटिया के आ राते राती भाग चले के बा। नारियो से सोचे सनो तो देखो ना आज बुझा दे वो एथि आई रहिसन का 2 नंबर के कार से बहिने दोनों मार के ओकरा के ले भाग गइल सब ऐसे गलत तो मार के जे रह जल जी ना कहल जी कि मर गइल बा सही। हां ऐसे सुतल रही रहल जाए ओको सुतल रही आ सुबेर होई नो तो चल जाए ऐसे कोई शक ना कर कह देबल जी बहिने खाए तबियत खराब रहे माई के उठे तो ठीक कहताड़ी जा दे बुच्ची तू खइली स ना तोर दुख के मार खाइल खोटता का हो का दोनों बहन बतियाव तड़ू जा हमनी के का बत्ती जाई जाए बताई ना का बतिया जा बैठले त रात दिन बीतत रौरे बारे में सोचता नहीं जा कि बियाह क के आइनी तनी आरामो ना कइनी तनी आराम क लेला थकल बानी आइल गुल पैदल हई त बात सही कहत थकाई त लगला कतनो देखी के करो मरद चाहे मेहरारू खराब रही त दोसारा खातिर खराब रही अपना खातिर कोई खराब ना रहेला सोते ना गोड़वा दबा देता ने छोटे से दिया हम लगा देतन के ना तू का तनी के आराम को देतन को ले बनी दबा दे बुची तू ही दबा दे का करबे बुची जवन नसीब में लिखा ल ना तवने समझ की अपन के करो माटी बात अपना खातिर सोने बा अरे बुची हमार तो अकेले काम नहीं के करत ई दीदी बुझा तो सोत गो देखो होई देख नकिया त बाजत है से ओकर नके बजी ना खड़ नींद मारत तो तू खाली गोड़ा बा तब आत रही देखत है भगवा की ना। नमस्कार प्रणाम हम भोजपुरी गायक हरेंद्र मौर्य हैं। नमस्ते प्रणाम हम बनी गुड़िया जी। नमस्ते प्रणाम हम बनी शिल्पी कुमारी। नमस्कार प्रणाम हम करे सभी को के गोड़ छुके गोड़ लागत रही वीडियो रो लोग के कैसा लागला अब वो लोग से का कह रहे वो लोग खुद समझ तरी जाए में ज़्यादा कुछ हम संदेश ना देम ऐसा ना होके के चाहिए हम तो ज़्यादा से ज़्यादा ये कहब और ज़्यादा कुछ कहले हम जाता हमनी के गलती से ही माफ़ करब जा बाकी कमेंट में वो लोग बतावल कर जा कैसे कि रवे लोग श्रोता हई जा कि हमनी के गलती बताएं जा कैसे कि हमनियों के रवे लोग इंसान है जा। चलिए एक साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए। यदि वीडियो अच्छा लगा तो दिल से लाइक करी कमेंट करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल पे नया बने तो चैनल को सब्सक्राइब करी और